मेरी छोरी ने पर्दा उघाड़ के दिखाया, मम्मी मन्ने कुछ कोनी करया, इसने मार मार के डंडे दे दे के मेरा आ भरवाई सै, इसने रिकॉर्ड करी। गरीब इसने एकले ने या करके न सारा ने या मारे दी। अब ये जो है, जो मरते इन सारा ने इतनी गंदी गंदी हरकत करी, आखिरी में मेरी छोरी मार के छोड़ दी। इसकी बाहण भी नू कहंदी, तेरे बाप को तो ल्या, मेरा ब्योंत नहीं था, मन्ने ब्याही उस टाइम। मेरी माँ ने भी कह दी थी, मेरी बेटी पर लेण देण नहीं, आगे नहीं जाइए। फिर भी इसका बाप बोला, मन्ने मांग भर दी। नमस्कार, आप देख रहे हैं हरियाणा 1008, हमेशा सच के साथ। दोस्तों, हरियाणा 1008 समय समय पर आपको सामाजिक मुद्दों से जुड़ी हुई जो है जानकारी हम आपके सामने लेकर आते रहते हैं। और आज मैं फ़िलहाल मौजूद हूँ भिवानी में। मामला जो है आपने पूरा देखा होगा, पिछली वीडियो भी आपने देखी होंगी, रजनी हत्याकांड मैं जिसको कहूँगा, रजनी हत्याकांड। एक 27-28 साल की एक लेडीज़ को, जो बवानी खेड़ा गांव में जिसने जन्म लिया और उसकी शादी हो जाती है भिवानी में। भिवानी में जो उसका जो पति है वो, उसके मायके वालों का कहना है कि शराब का आदी है और जब से उसकी शादी हुई थी कुछ दिन बाद से उसके साथ लड़ाई झगड़ा मारपीट उसके साथ शुरू कर दी गई थी। लेकिन कुछ आपसी जो बीच में जो लोग होते हैं, जो हमारे बुजुर्ग होते हैं, उनका भी सम्मान रखा जाता है हमारे समाज में। उनका सम्मान रखने के कारण उनके कहे अनुसार जो भी जिस तरह से समझाया जो है 15-16 साल तक इस रिश्ते को यहाँ तक खींच कर ले आए। लेकिन अब जो है इसका जो लड़ाई झगड़े का जो अंजाम जो हुआ है, जो उसका जो लास्ट में जो उसका जो हुआ है कि उसके जो पति ने, राकेश ने उसको डंडों से फिर पीटा है और परिवार वालों का कहना है कि उसको जहर खिला के और उसको मार दिया गया है। फिलहाल भिवानी हॉस्पिटल में मौजूद हैं, पोस्टमार्टम हाउस हमारे पीछे है, वहाँ पे जो है उस लड़की का जो है पोस्टमार्टम जो हो रहा है। और हमारे साथ मौजूद हैं रजनी की माता जी, इनसे भी पूछेंगे जो है, पहले से जो क्या, किस तरह का परिवार का जो क्या व्यवहार था। नमस्कार आंटी जी। मन्ने ब्याही है ना जित्ते दहेज के बारे में इसकी माँ ने, इसकी बाहण पिंकी है उसने, मेरे बाप के भी इसकी माँ ने और बाहण ने दुहात्तड़ मारी बाजार में। मेरा बाप इसके बाप ने देखण आया बीमार ने, फिर घर ने इनने शुरू कर दिया। मेरी छोरी काम करती रहंदी दिन रात, खूब मारया करती पिंकी। एक बरस पिंकी के सुसरे ते भी कही हमने तेरी ने करड़ी कर ले, वो भी आखिरी में मेरी छोरी ने धमकी दे के चले गया। बटेऊ ने भी धमकी दी, मालूवास का नरेश सै। हाँ, नू होंदे होंदे अर इब इसने एकले ने या करके न सारा ने या मारे दी। अब ये जो है, जो मरते इन सारा ने इतनी गंदी गंदी हरकत करी, आखिरी में मेरी छोरी मार के छोड़ दी। ये जो राकेश है, जो आपका जो दामाद है, ये कह रहा है कि जो है मैंने सिर्फ उसकी पिटाई की थी, जहर उसने खुद खाया है। क्या कहना आपका? झूठा। मेरी छोरी कदे जहर नहीं खावै, बोली मैं खानदान का बट्टा नहीं लाऊंगी। मैं आई हूँ, मन्ने खूब बकी हो, इसका इंतजाम लाना पे भुंडा बोल्या, किसने यो काम करया। मन्ने पूरे दिन मेरी छोरी बकी है। आखिरी में रसोई में रोटी बनाण गई ना, उस टाइम में लड़न लगी, मेरी छोरी ने पर्दा उघाड़ के दिखाया, मम्मी मन्ने कुछ कोनी करया, इसने मार मार के डंडे दे दे के मेरा आ भरवाई सै, इसने रिकॉर्ड करी हुआ बात। मेरी छोरी ने कोई अड़ोस पड़ोस का छुटाण नहीं आया, एकली मेरी छोरी, बालक इसने बेड पे बिठाए हैं, बीच में कमरे के कुआड़ बेड़ के, फिर भीतर मेरा छोरी मारी सी। इसका जो बाकी परिवार है, इसके माँ बाप हैं, इसके भाई बहन भी हैं, उनका, इसकी माँ का और उनका क्या व्यवहार रहा है पहले से जो? व्यवहार खराब होंदे होंदे अर इब इसने एकले ने या करके न सारा ने या मारे दी। अब ये जो है, जो मरते इन सारा ने इतनी गंदी गंदी हरकत करी, आखिरी में मेरी छोरी मार के छोड़ दी। ये जो राकेश है, जो आपका जो दामाद है, ये कह रहा है कि जो है मैंने सिर्फ उसकी पिटाई की थी, जहर उसने खुद खाया है। क्या कहना आपका? झूठा। मेरी छोरी कदे जहर नहीं खावै, बोली मैं खानदान का बट्टा नहीं लाऊंगी। मैं आई हूँ, मन्ने खूब बकी हो, इसका इंतजाम लाना पे भुंडा बोल्या, किसने यो काम करया। मन्ने पूरे दिन मेरी छोरी बकी है। आखिरी में रसोई में रोटी बनाण गई ना, उस टाइम में लड़न लगी, मेरी छोरी ने पर्दा उघाड़ के दिखाया, मम्मी मन्ने कुछ कोनी करया, इसने मार मार के डंडे दे दे के मेरा आ भरवाई सै, इसने रिकॉर्ड करी हुआ बात। मेरी छोरी ने कोई अड़ोस पड़ोस का छुटाण नहीं आया, एकली मेरी छोरी, बालक इसने बेड पे बिठाए हैं, बीच में कमरे के कुआड़ बेड़ के, फिर भीतर मेरा छोरी मारी सी। इसका जो बाकी परिवार है, इसके माँ बाप हैं, इसके भाई बहन भी हैं, उनका, इसकी माँ का और उनका क्या व्यवहार रहा है पहले से जो? व्यवहार खराब शुरू ते। इसकी बाहण भी नू कहंदी, तेरे बाप को तो ल्या, मेरा ब्योंत नहीं था, मन्ने ब्याही उस टाइम। मेरी माँ ने भी कह दी थी, मेरी बेटी पर लेण देण नहीं, आगे नहीं जाइए। फिर भी इसका बाप बोला, मन्ने मांग भर दी, मैं छोड़ूं कोनी, मन्ने कुछ नहीं चाहिए, मैं जीऊँगा इतना दुखी नहीं करूँ। वो जिया 6-7 साल बस, वो मरे पाछे तो इनने मेरी बेटी भीख मांगणी कर दी मार मार के। मेरी बेटी ने कदे नू नहीं कही मेरे तो मार है। और अब मन्नै बेरा पाटता, फिर मैं इसकी गौर करण लागी। बहुत बुरी हालत तै मार है मेरी छोरी नै। अब इसने 2-3 दिन खूब बेरे दिए हैं। हमने नू नहीं बेरा था यो मारेगा, हमने नू ए कही, मार दे तू, फिर तन्नै बेरा पाट जाएगा, मार दे तू। हमने नहीं बेरा था सच्चाई। क्या कह रहा था जो आपको ये संदेश दे रहा था, क्या कह रहा था ये? इसने ले जाओ, नहीं मैं मारूंगा। रात नै भी इसने नू कही, मेरा दिमाग पाट्टै, मेरी नस पाट्टै, ले जाओ। मैं बोली, बोल बाला खा के रोटी सो जा, मन्नै जी जा इस तै कुछ नहीं लाया। फिर भी नू बोला, इसने ले जा, नहीं मारूंगा। मेरा छोरा बोला, मैं सुबेरे आऊंगा। सुबेरे छोरा आया तो छोरी बोली, वो खेत में गया, मन्नै नू कह के ना, मन्नै जिंदी ना पाइए। छोरा उस तै कह के ना लिकड़्या, अर थोड़ी देर पाछे इसने मेरी छोरी तै प्याया, मार मार के। प्रशासन से क्या अपील करना चाहेंगी? क्या अपील करना चाहती हैं प्रशासन से, भिवानी प्रशासन से? नहीं, मन्नै कोनी बेरा वो के हो अपील, मन्नै सीधा बोल के। क्या चाहते हो, न्याय क्या? पुलिस को क्या कहना, जो हमारा पुलिस प्रशासन है, जो हमारा जहाँ से जो है न्याय मिलता है, एक अपराधी को सजा होती है, क्या कहना चाहेंगे प्रशासन? मैं चाहूँ, मेरे तीन बालक हैं और इसका बाप का हक में मेरे बालकां नै तीनों नै इसके भाई का बरोबर मिलना चाहिए, इसका नहीं रहना चाहिए कुछ भी। देवर कै अर इस छोरे कै अर छोरियां का बरोबर हिस्सा होना चाहिए। इसके लिए किस तरह की सजा चाहते हैं प्रशासन से? फंसण दे साळ्यां नै, सारे भाण भाइयां नै, मामा सुधा। माँ जिसा अत्याचार करे हैं तो होण दो इन पे भी। जी। अरे उनका सै कोनी, उस दिन उठाए था 12 बजे। जी। ये थी हमारे साथ रजनी की माता जी और हमारे साथ जो है फिलहाल जो मौजूद हैं, जो रजनी के जो भाई हैं, छोटे हो बड़े हो आप? रजनी का जो छोटा भाई है, क्या नाम है? हमारे साथ जो मौजूद हैं रजनी का छोटा भाई शुभम, जो है, इनसे भी हम जो है एक बार पूरी जो जानकारी लेने की कोशिश करेंगे। भाई साहब, जो 16 साल पहले जो आपकी सिस्टर की जो शादी है, जो भिवानी में जो की गई थी, उस टाइम पे आपकी एज कितनी रही थी? हम लोग ढूंढते 7 साल, 12-12 साल। तो परिवार में सुनते आए होंगे, तो किस तरह का आपकी सिस्टर के साथ किस तरह का व्यवहार होता था इस परिवार में? का तो डेली न्यू ए होया करता, पी कै ना जाए बर करी, भी पी कै बात करी है। और काल भी मैं 11:30 बजे ती घरां ना था। माँ जांदी है, 10 मिनट एक बैठा होगा, लिकड़ के घर तै चाल पड़्या। और आया पाछे, मैं लिकड़ के आया हूँ 11:30 बजे, थोड़ी देर पाछे मार दी। थोड़ी देर पाछे मार दी। पाछे फोन करे चो करता हूँ तो। आप वहाँ पे गए हुए थे अपनी सिस्टर के पास? 11:30 बजे घर तै लिकड़्या हूँ मैं। आपके जाने के बाद जो पिटाई की गई है? मेरे तो आणा, मैं घर ना लिया ना, जब पिटाई करी गई। और ये कह रहा है कि उसने जो पॉइजन है, जो जहर है, वो उसने खुद खाया है, इनका कहना ये है। खा, मेरा सर पर हाथ टेक के बोली, मैं ऐसा काम नहीं करूँगी कदे भी। आपकी सिस्टर के जो है, अब डेथ होने से पहले बयान हुए हैं उनके? हैं? आपसे बातचीत हुई है डेथ होने से पहले? तो ये नु कहा, मेरे को, मन्नै किमे कोनी करया, मेरा मार मुर कहाँ भरवाओ सारी। उसने खुद बताया कि मेरे को इसने जहर खिलाया? मेरे तो खुद बताया, या बात कोनी बताई, मैं तो गाम में था, हांसी जा लिया था, हांसी कानी। 11:30 बजे घर ती था, पाछा घर तै लिकड़्या हूँ मैं 11:30 बजे। तो रजनी की जो डेथ है, उसी दिन घर पे हुई है या हॉस्पिटल में आने के बाद? घर में हुई है, मतलब हॉस्पिटल में आ ली थी, आड़े तै रेफर करया, पाछे उड़े किमे हालत कोनी, थोड़ा थोड़ा सांस आव था। तो उससे बातचीत नहीं हो पाई उस समय? कोनी हुई, मेरी बात ना हुई। क्या लगता है कि इस जो मामले में है, मतलब और भी परिवार का सदस्य कोई इन्वॉल्व है या अकेला है? ये है सारे माँ बेटे और बाण। बाणा तो सांस रूत है। बाण ब्याह राखी है तो भी फोन ना पे, अगर ना आकर दूसरा दिन घर ना आकर रोले करवाओ। जी। देखिए, प्रशासन जो है क्या कार्रवाई कर रहा है, स्पष्ट हमें बताएं, क्योंकि जो है पूरा जो आपका बवानी खेड़े के जो है सभी लोग कह रहे हैं कि वो प्रशासन जो है कार्रवाई नहीं कर रहा है, सब अपील कर रहे हैं। आपको क्या लगता है, प्रशासन कार्रवाई कर रहा है या नहीं कर रहा है? लाग रही भी, डॉक्टर लाग गए भी जब ये करेंगे, एकदम तो ये भी कोनी कर सके सारा काम, लाग रहे करण। जब ये जो इसने जो कबूल किया है कि वह पिटाई की है और पूरा परिवार कह भी रहा है, तो इसको अरेस्ट क्यों नहीं किया जा रहा है? क्या लग रहा है आपको? बेरा कोनी क्या था, के लग रहा, के नहीं। अगला पहला है, ब्याणी मेरी है। क्या कहता है? ब्याणी मेरी है, मैं आपे संभाल लूँ। मेरा पापा थी फोन करके नू बोल्या कि मैं वो करवा ली मेरे पाछे, या बात कही है ना। क्या अपील करना चाहेंगे प्रशासन से? प्रशासन तै अपील या है, टाबरां नै आपका बराबर का हक मिलो और इसने जाने दो भीतर सारा कुणबा समेत। तो भाई, ये थे हमारे साथ जो रजनी के भाई और उनकी माता जी। तो भाई, मैं फिर एक बार हरियाणा 1008 के माध्यम से मैं फिर प्रशासन से अपील करूँगा कि जो इस तरह के जो अपराध होते हैं, तो अपराधियों को भाई उनको ढीला ना छोड़ें। क्योंकि अपराध बहुत ज़्यादा हमारे समाज में बढ़ रहे हैं और इस मामले में जो भी अपराधी है उसको सख्त से सख्त और जल्द से जल्द उसके ऊपर कार्रवाई की जाए और भाई जो भी जो है उसको सज़ा उसको दी जाए। तो भाई इस मामले की जो है और भी जो जानकारी है, हम पूरी जानकारी जुटाने की कोशिश कर रहे हैं, आप लोगों तक पहुँचाने की कोशिश कर रहे हैं। और मैं अब जो भी यहाँ से हमें जानकारी मिलती है, हम बारी बारी से आपके सामने, आपके बीच में पहुँचाते रहेंगे। तब तक के लिए मैं लेता हूँ इजाज़त। हरियाणा 1008 के लिए कैमरामैन अनिल कुमार के साथ मैं दिनेश कुमार। जय हिंद, जय हरियाणा।